तो अयोध्या नगरी सुन बा हाँ कहत रे कि काहे ई सुन बा हमर अयोध्या नगरी हाँ आर राम कहवा माई रे आर राम कहवा माई रे पूछले भरत बबुआ कि राम कहवा माई रे केकरा बिन मरे सुने जोधा केकरा बिनु चौपाई केकरा बिनु मरे सुने जोधा केकरा बिनु चौपाई केकरा बिनु मोरे सुन रसोइया केकरा बिनु चौपाई ए माई केकरा बिनु चौपाई सुने के कहत रे भरत जी के माई काहे हमर है अयोध्या सुनबा कहां गले राम कहां गले लक्ष्मण कहां गली हमर जानकी माई कहां गली जानकी माई कहाँ गोली कहतालो क्या कहतालो कि राम जी बने गइले आ तहरा के अयोध्या के राज मिलल बा लेकिन कहत रे काहो भरत जी कि हमार मैया काहे भइलू निरतैया हमार मैया काहे भइलू निरतैया बरब मंगत तोहरा भइल नहीं पीरा बरबा मंगत तोहरा भइल नहीं पीरा गिरल जीभ मुँह में पड़ल नहीं कीड़ा गिरल जीभ मुँह में पड़ल नहीं कीड़ा अवधक के दिहलू जारी मैया काहे भइलू निरतैया हमार मैया काहे भइलू निरतैया हमार मैया काहे भइलू निरतैया तब तक वशिष्ठ जी आवत रे कहत रे कि सुनहु भरत भावी प्रबला अबिलखि कहहो मुनिनाथ तहाल लाभ जीवन मरल जस भजस विधि कहते के भरत जी ई सब उनके हाथ में बा जौन करलन तो लुहे करलन कहत रे कि जली हो खया धीर तनी धीर धरो जनी कर तू मन में फिक्रिया करो आगे के काम क्रिया लेकिन कभी कहत रे नारी जी का कहत रे कि दे के प्रमाण वेद शास्त्र पुराणन के लाख समझवले वशिष्ठ मुनि ज्ञानी बैठले भरत जी सिंहासन को
अवधराज धरी। तो राम के मनावे खातिर बन से ले आवे खातिर मनवा में लिहले कठिन प्रण ठानी। आर कहतो अनारी आजू सभा के मझारी देवलोक के भइले हम बहुते जलानी। हमरा बिरजू से पाहुन लगी है। अच्छा अगर भाई कहले थी तो फिर भी कहता पाहुन है तो पाहुन हलो भाई जी जो तो हमारा पाहुन के तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार बा। इनका के भगवान आशीर्वाद देश आगे से पीछे से दोनों ओर से सुन के आगे पीछे दोनों। अच्छा अरे हने लइको बड़े हाँ हमारा बहन का लड़को हवन हां विजयनाथ भैया त्रिकालपुर भाई लगी है तो अभी खाने कहलो की तरह भाई के लेकर के। अच्छा ठीक बा तो सुन के सुनाई अब जौन बा की भरत जी चल देते रे राम जी के मनावे चलत रे। कैसे कभी कहता कि बड़का भैया के गैया ले आवे भरत तो चलले एमे सबके बा सुन के हमरा एमे सबके बा कि बड़का भैया के गैया ले आवे भरत। बड़का भैया के गैया ले आवे भरत। चलल बनवा में रघुबर के मनावे भरत। चलले बनवा में रघुबर के मनावे भरत। बड़का भैया के गैया ले आवे भरत। बड़का भैया के गैया ले आवे भरत। जाए के में भरत जी ऐसा भेष धली हले भेष धैली हले आपन निपट रंग के ओहल धोवे बदनिया के कोलंक के। ए भेष धैली हले आपन निपट रंग के चलले धोवे बदनिया के कोलंक के। भरत जी आप भिखारी के भेष धले तरे आ चलले बदन के कलंक मिटावे। कभी कहता क्या कहता तो अपन माई के करनी छुपावे भरत। अपन माई के करनी छुपावे भरत। चलले बनावा में रघुबर के मनावे भरत। चलले उजड़ल अवधि के बसावे भरत। बड़का भैया के गैया आवे भरत। सुन के जब भरत जी चले हाँ तो उनकरा संगिया आवत के बहुत लोग चलल कहता कैसे हो कभी
कि अवध के नर और नारी तो बन के अनारी होरा। इहो एगो रस है। हाँ एक कहानी